म्हारा गाम में थी डूमणी। अच्छा। बैसी गाम में। हाँ, बैसी गाम में डूमणी थी, मैं ढोल बजांदी, रात नै वा पैसा बरसदा जो ना होंदा। अच्छा। नाचदे कूददे ना हम उननै दिया करते। अच्छा, सारा कुछ उनसे हो गया करता। उनसे। दाने भी उनके होंदे। जी, जी। पैसे भी उनके होंदे। हाँ। मेरी नाथ ले जा बरियाबान के बाट, मैं कैसे जाऊं, न्योंदण ना आई मेरे बाट। तो मैं कैसे जाऊं, न्योंदण ना आई मेरे बाट। एक आधा बोल और सीटणा दे दो। हाँ, सही है। दे दो, ये तो माशाल्लाह बहुत अच्छा रिकॉर्ड है। मैं गरियाला सुकेरी आई री, कभाती आवेंगे, मेरा माथा ठणक्या री, कै टीका ल्यावेंगे। वाह, वाह। मैं तो गलियारा सुकेरी आई, कभाती आवेंगे, मैं तो मेरी नायर सलकी री, के कंठा ल्यावेंगे। वाह, वाह, वाह। मेरी नायर सलकी एक कंठा ल्यावेंगे, मैं तो गलियारा सुकेरिया री, कभाती आवेंगे। वाह जी वाह, वाह जी वाह, ये बहुत बड़ा, ये बाट की बात, भाती बाण का तरफ से। हाँ। अच्छा, एक वो मन्नै और याद आ गया, तो वा पतासे के था, वा के होया करता? पतासे बांटा करें थी। किस टाइम? जिस टाइम गीत मुक जा करें थे? नहीं, ये छोरा माइये बैठदा ना। छोरे माइये बैठदा। हाँ, पुराने अच्छा, माइये के बारे में बताओ, भई वो सात सुहागण उसको झोल गेरे हैं, वो के है? वा माइये बैठा है ना छोरा। हाँ। हाँ, तो दूब गेर के, हाँ। कटोरी में तेल गेर के दूध गेरे। अच्छा। दूध गेरा करें थी। जी, जी। हाँ, फिर मैंने सात सुहागण ने छोरी होंदी, छोरा होंदा, उसके सिर में गेर दी। अच्छा, दोनों का गेरा है, यानी कि छोरी के भी और छोरा के भी। न्यू तलू भरी और न्यू। हाँ। अब फिर मैं दुआ भी देंदी। दुआ देंदी उसने। जोड़ी नसीब करे, सही सलामत रखे अल्लाह, भाग साग लावे अल्लाह, जो झोली भरे। झोली भरे। अच्छा, वो न्यू उसने दुआ देंदी झोल गेर के। हाँ, उस छोरा ने देंदी, छोरी ने देंदी, जो भी हो। अच्छा। छोरा बेदा तो। अच्छा, वा जो छोरा का सूट होंदा, वा मरासी ने दिया करो थे? हाँ, मरासी ने। और छोरी का भी? छोरी का मरासन ले देंदी। जी, जी। ये तो कौन दे बेटा, पहली जी, नहीं, मैं उसकी बात कर रहा हूँ, अपना कल्चर की, रिवाज की। हाँ, पहरे की। 5 दिन का बाल लांदे, छोरियां का 9 दिन का लांदे। अच्छा। छोरियां की तो नाई लेके जांदा। अच्छा। मरासी। अच्छा। मैं कपड़े, छोरा मैं कपड़े पहरे रख दे। अच्छा। इतने उसकी घोड़ी चढ़ी नहीं होंदी। अच्छा। और छोरी की बरात नहीं आंदी ना इतना। बरात से पहले नुआवे। अच्छा, एक सवाल और मेरे याद आ गया, छोरा के थम पतासे बांट दे, तो छोरी का के बांड्या करो थे? छोरी के भी पतासे बांटा। ना, ना, मन्ने कुछ और भी याद आवे। गुड़। हैं? पहली जमाने में गुड़ म्हारा नहीं, नहीं, गुड़ के अलावा मेहंदी के प्याले भर भर के घरां में जाया करे थे। तो खोड़िया करया करा। खोड़िया, वाह, यही तो मेरा सवाल है अभी। वो छोरी का खोड़िया होया करता, सिर्फ छोरा का भी होया करता। छोरा का भी होया करता। हाँ। यानी कि मेहंदी जिस रात लगाते थे। मेहंदी उस दिन जो भाई सवेरे जनेत आवेगी छोरी की। अच्छा। तो रात न खोड़िया इतनी बड़ी बाल्टी भर कर। हाँ, मेरे याद है, मन्ने जुबदार का ब्याह की याद है, बाजी हर की ना। हाँ, तो भी उस टाइम घरां में प्याले में जाया करते। एक एक प्याले यानी, और मैं लाया करे थी आटा और पैसे। अच्छा, झोल दिया करते, वो किसने, मरासन में? मेहंदी में। मेहंदी में वे लेके आंदी, गाम की ताई चाची। गाम की। हाँ। मैं प्याला में पैसे, हाँ। के 2 रुपये होंदे थे, 3 होंदे थे, हाँ, जो भी गुंजाइश के मुताबिक। और दाणिया का प्याला। अच्छा। वह एक हम भांडा में गिरवाए जांदे में मरासन का हक था। अच्छा, वो जो अपना नैनी या मरासन उसका हक था। यो म्हारा। ठीक, ठीक, उस म्हारा गाम में थी डूमणी। अच्छा। बैसी गाम में। हाँ, बैसी गाम में डूमणी थी, मैं ढोल बजांदी, रात नै वा पैसा बरसदा जो ना होंदा। अच्छा। नाचदे कूददे ना हम उननै दिया करते। अच्छा, सारा कुछ उनसे हो गया करता। उनसे। दाने भी उनके होंदे। जी, जी। पैसे भी उनके होंदे। हाँ, तो माने उस टाइम तो बलप्पी घणी थी, वो तो, हाँ। 100-100 लुगाई इकट्ठी हो जा करती। हाँ, अरे इब के था। इब तो डेक आ गया, इब तो बाल्टी मेहंदी बन जा करती उस टाइम। इब कहाँ, इब पाइया। इब तो कौन में आएगी? भी है। इब तो कौन में आएगी, बस वो उसे टाइम मुक जाए। बस उसके आंगली भर भर कर लाना। खास, खास। किते ना दे। देन वाली तो खत्म होगी कहानी, तो कौन है कि वा उंगली पे लगा कर धर दी। अच्छा भाई, एक बात बड़ी अच्छी आपने बताई भी, वो दोनों की होया करे थी। हाँ, खोड़िया दोनों। क्योंकि मैं किसे का इंटरव्यू सुना था, उसमें वो बता रही थी एक छोरी भी, सिर्फ लुगाई का खोड़िया होया करे था, छोरा का कोनी होया करे था। लेकिन अपना छोरा का भी था। बस्ती में करया करे। छोरा का भी, उरे नगाना में भी न्यूए था। हाँ। भी छोरा का भी खोड़िया होंदा, हाँ, छोरी का भी खोड़िया। अच्छा, खोड़िया हो। मेहंदी कब है? मेहंदी होगी, हाँ, मेहंदी, खोड़िया क्या करें थे, ठीक हो गया। अच्छा, इब घोड़चढ़ी पे आ जाओ। हाँ। घोड़चढ़ी पे के होंदा थारा? हमारा घोड़ी चढ़ी पे यो होंदा, अक कपड़े पहरा दिए हैं छोरा सा। मरासी ने, मरासी ये कपड़े पहरा कर। हाँ। भोज, बड़ी भोज होया करती, वो सुरमा घाल दी। अच्छा। वा नेग जिसी हो बोंदी छोरा में भोज ने दे देंदा। दे देंदा। वा बहू फिर कोनी आंदी। जी, जी। तो उसकी बहू ने ऊपर नीचे करके करके वो भोज दे देंदी। बणोइया पकड़ के घोड़े की बाग खड़ा हो जाता। अच्छा। बड़ा बणोइया। बड़ा बणोइया। हाँ, वो साला ने चढ़ाया करता घोड़ी में। हाँ, हाँ। नाई जाकर घोड़ी का धोरा खड़ा हो जाता, वा बड़ा बणोइया बाग पकड़ लेंदा। अच्छा। वह बैठन से पहली है ना, वह साला बणोइया का नेग दे। अच्छा, नेग देंदा, ठीक हो गया। हैं? ठीक हो गया। वह नेग देंदा। हाँ, यो काम की बात आई ना, वाह। नॉलेज में। वह चढ़ गया। अच्छा, अच्छा। चढ़ गया, वह तो फिर थारे मारो फेरे ला। अच्छा, जो सेहरा कौन, सेहरा भी बड़ा बणोइया बांधा? हाँ, सेहरा भी बड़ा बांधा। बड़ी बाण। बड़ी बाण बांधी? हाँ। अच्छा, अच्छा। उसका भी नेग होया करता? हाँ, उसका भी नेग होया करता। अच्छा, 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 अच्छा। हाँ, जो अच्छा, ये बीच में ये तने याद आ जाए, क्योंकि रील चाल पड़ी अपनी, माशाल्लाह, हाँ। सर्किट ठीक हो गया। बहन, वो बाण और नहीं, वो जिस टाइम घोड़ी चढ़ांदे, हाँ। उस टाइम थम के गीत गाया करो थे? हैं? घोड़ी जिस टाइम छोरा चढ़ांदे, हाँ। उस टाइम गीत गाया करे थे लुगाई, हाँ, दुआ दिया करे थी। वह कौन सा गीत? दिया करे थी। हाँ। हाँ, और गीत भी गाया करे थे, जे गांदे तो नहीं तो मर्द कित गीत गान दिया करते। अच्छा, अच्छा। धोरे तो नहीं, नहीं, उरे घर में, घर में। घर में घोड़ी थोड़ी होया करती। अच्छा, अच्छा। बाहर खड़ी होया करती। बाहर खड़ी होया करती, उस टाइम कोनी। उससे पहले पहले गीत हो जाएगा। सेहरे की टूट गई लड़ियां, सेहरा। तो फिर वो सेहरा के गीत होंदा जी, वो थोड़ा सा बता दो आजकल के बालकां ने। बन्ना रे तेरे सेहरे की टूट गई लड़ियां, बन्ना रे मैं मोती चुगदी आई। वाह जी वाह। तेरी दादी का नखरा भारी, बन्ना रे मैं उससे झड़ती आई। वाह जी वाह, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। और कोई इसका बोल? बन्ना रे। हाँ, हाँ, बन्ना रे। किसके संग ब्याह होने आए? अच्छा, अच्छा। बन्ना रे किस पे घर छोड़े आए? अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। बस इस तरह करके होंदा वो। हाँ, नहीं रहता बेटा। अच्छा, फिर ये बालक बुलक होंदा पहला? जब जेठा बालक होया करे था ना, उस टाइम गुड़ बहुत बंडा कर। उठे एक एक बोरी गुड़ बंड जा करे था। अच्छा। हाँ। तो उसके के गीत होया करता बालक का, उसके भी मैंने सुने हैं काका के गीत। हाँ, जच्चा के गीत। हाँ। हाँ, जच्चा के भी गीत भाई घणे बड़े थे। हाँ, हाँ, सुना दो, एक आधा सुना दो। हैं? हाँ। सुना दे, नंदल के असली। जच्चा तो मेरी भूखी जागी। और क्या? गई, हाँ। जच्चा तो मेरी भोली भाली री, जच्चा तो मेरी लड़ने ना जा। अच्छा। आई गई का सुख ना पड़े सास नणद की चुटिया, जच्चा तो मेरी लड़ने ना जाने री, जच्चा तो मेरी लड़ने ना री, जच्चा तो मेरी भोली भाली री। सांप मारे सिराने धरा, बिच्छू मार बगल में दिया। हाँ। जच्चा तो मेरी मच्छर से डर गई री। वाह जी वाह। जच्चा तो मेरी मच्छर से डर गई। हाँ, हाँ। आई, वाह। सवा सेर का हलवा खागी। दो तो रोटी दो खागी, सवा सेर का हलवा खागी, दो भी रोटी खागी, जच्चा तो मेरी भूखी रह गई री, जच्चा तो मेरी भूखी गई री, जच्चा तो मेरी भोली भाली री। वाह जी वाह, वाह जी वाह, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। लठ गाड़ दिया ताई ने तो आज। बहुत बढ़िया, बड़ी मेहरबानी ताई। अच्छा भई नाजरीन, थमने आज ये सुने म्हारे गीत, म्हारा कल्चर सकाफत के। अगर कोई भाई राय देणा चाहे तो कमेंट सेक्शन में बता दे, और किसे ने जो कोई गीत याद हो तो म्हारा इस राबता नंबर के ऊपर जो है ना, म्हारे से राबता करो। कोई बड़ा बूढ़ा बुजुर्ग, कोई थारा जनाब जो है गाम का ऐसा आदमी हो या शहर का जिसने हमारे कल्चर के गीत आंदे हो तो म्हारे गैल राबता करो, हम ज़रूर रिकॉर्ड करन पहुँचांगे थारे धोरे। अल्लाह हाफिज़। म्हारा चैनल नै जनाब जो हम लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो और घणा से घणा इसने देखो, ताकि जनाब अपनी माँ बोली, अपनी जो माँ की जो बाणी है, इसकी घणी से घणी प्रमोशन हो। अपनी माँ की बोली ने प्यार करो और इसने बोलदे बखत कदे भी ना शर्माओ।